मुख्यमंत्री विष्णुदेव साय किहिन कि बेमौसम बारिश अउ ओला गिरे ले फसल ला जौन नुकसान होए हावे, ओकर बर मुआवजा दे बर प्रशासन के अधिकारी मन करत हावे आकलन। किसान मन ला चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। प्रदेश म पाछू 4 से 5 दिन के दौरान होए बेमौसम बारिश और ओलावृष्टि लाखों किसान मन के खड़े फसल बर्बाद हो गे रहिस हे। ये जानकारी ल देखत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये घोषणा करिन हे कि राज्य सरकार ह प्रशासन के मदद से हर किसान के फसल ल होए नुकसान के आकलन करवावत हे। एखर बाद चुनाव आयोग से निर्देश मिले के बाद किसान मन ल उनकर फसल के नुकसान के बदले में उपयुक्त मुआवजा दे के प्रयास करे जाही। हमने आदेशित किया है सीएस को और उनने सभी कलेक्टर को निर्देशित किया है कि अभी जो बरसात हुई है और ओला भी गिरा है और किसानों के फसल को क्षति हुई है, चना, गेहूं और सब्जी भाजी सबको, तो जो राजस्व संहिता 6(4) में जो उनको मुआवजा देने का रहता है, सर्वे होके आएगा, तो सभी किसानों को आपके माध्यम से भी हम कहना चाहेंगे कि उनको चिंता करने की आवश्यकता नहीं है। छत्तीसगढ़ की सरकार किसान हितैषी सरकार है और निश्चित रूप से जो उनका नुकसान हुआ है बारिश और ओला के कारण, उसकी भरपाई सरकार करेगी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन सोशल मीडिया संदेश म किहिन हे कि भले ही आचार संहिता लगे हे, लेकिन किसान मन ल अपन फसल के नुकसान के सेती चिंता करे के कोनो जरूरत नइ हे, काबर कि चुनाव आयोग के निर्देश के बाद राज्य सरकार ह प्रशासन के मदद से किसान मन के नुकसान के मुआवजा दे के प्रयास बर कोई न कोई रास्ता जरूर निकाले के प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।